हे। त सगा आप मन कैसे हा? त आज के मोर ब्लॉग हा हमर गांव के रोड ले शुरुआत होथे। त आज संगवारी हो, आज हमन एक ऐसे व्यक्ति से मिलहा, व्यक्ति त जेला देख के हमन भक्खल हो जाहा। अउ सर। ए, का सीजी बिक्कू का हो? हाँ, संगवारी हो, एला चिन्ह लो, कोन याद हे? मोर सिंगर हे, जितना भी सुपरहिट गाना हे, जितना गाना मिलियन मिलियन में जाथे, सब ही बनाथे। चैनल के नाम का हे हो? अचानक कहाँ जात हो? मैं ह, तू ही त मोला लेगत हा, कहाँ कति काय? ए, त गाड़ी ल काकर गाड़ी ल धरे? तुहर गाड़ी तो आने गाड़ी रथे काय? त मंगनी संग मिल जाथे हो। चोराए सोराए थोड़ी झारत हम, भकल्ला आदमी हो। ना हो, देखा, एक ठा पौवा देहे मैं ओला। अरे बाबा! हाँ। गाड़ी ले जा कहा थे। वैसे तई अच्छा, नार फांस करके मैं समझ गे संगवारी हो, है एकदम मस्त वो गेम देखत रहता ना, वो गेम कमाथे बेटा। ओकरे बाद ना, एक पौवा का, दू पौवा, तीन पौवा दे देथे आदमी मन ला, ओकर बाद जात हे भाई। अब संगवारी हो जात हन, ब्लॉग त लेवस बने रहिहा, हमन कहाँ जात हन तेला बताबो ना हो। हाँ, आज जात हन संगवारी हो जांजगीर, अउ उहाँ संगवारी हो एक से एक मस्त मस्त, अब समझ जाहा अतका म। चला जात हन। दे, आज सीजी बिक्कू भेंटे हन, अउ सीजी बिक्कू के साथ में दे ब्लॉग शूट करत जात हन जांजगीर। चंदा मा देखेंव, चंदैनी मा देखेंव, देखेंव सूरज के किरण मा। हे, त संगवारी हे, फाइनली हम पहुंचे पेट्रोल टंकी। अउ पेट्रोल टंकी में दे 200 के पेट्रोल डलवाबो। ओकर बाद संगवारी हो, एदे जांजगीर रवाना होबो। त एदे कतका के डलवाबो? संगवारी हो, 500 पेट्रोल डलवाबो, 500, ओकर ले कम नहीं डलाए। देवा संगवारी हो, का होइस, आज कंगाल हो जाबो, लेकिन ब्लॉग में आप मन बने रहा। कंगाल मा? दुनिया के मोल देखे, दूरिया दूरिया ला दे तू आप। अब भाई घिन कहा भाई कुछ। तू पैसा दे। देखा सगा हो, अभी डला थे 500 तेल। कॉमेडी नहीं मारा था मैं, हाँ, रियल बात। ब्लॉगर है भाई साहब। सेकंड ला देख लो भाई। का, ये फोन पे दे ना। एती बताओ, एती। सेकंड ला देखा। नाटे फटाल नहीं चला ना। मांस मार से निकलते ना, वीडियो बनाते पूरा। देखा संगवारी हो, फाइनली नीट। ए देवा संगवारी हो, सही में बिक्कू आज न कंगाल कर दी। त लेवा संगवारी हो, दे 500 पेट्रोल डल गिस, अब बाकी खर्चा बिक्कू के। मोर रात ले टेंशन नहीं संगवारी हो, स्टार आदमी कहूँ बेर कत्तो पैसा मिल। बस हम मतलब पहचाने रहा कहा कि पहली बार साथ में ब्लॉग बनत हे। देवा दे जांजगीर पहुंचत हन अउ जांजगीर पहुंचबो, आप मन ला कुछ बढ़िया बढ़िया सीन दिखाबो। आप लोग बने रहिया। ये दे दे बोतल। हे! देवा चला। केसिया भी झाड़ लेनी, पहन लेनी साड़ी। A few moments later. ये दे, सगा लोकेशन में पहुंच गए हैं। फोन सोन लगा थे, का का। हे, त संगवारी हो रे, फाइनली हम पहुंचे हन जांजगीर के कचहरी में। ए रे हमर सीजी। हे, त संगवारी हो। ए रे सावन सीरीज वाला भाई साहब। चिन्ह ले रहा, बहुत बड़े सिंगर है। ये छत गोठिया दे रहा भैया, गोठिया दे मन, लेवा गोठिया। जय जय संगवारी हो। भैया से जानते होंगे, नया नया गाना लेने की संपर्क करो। हाँ संगवारी हो, फिलहाल तो भैया हरे सावन सीरीज, मन म्यूजिक, वो चैनल मन ला इहर हैंडल करथे। त ये दे हमर सीजी बिक्कू के साथ में आए रहन भैया से मिले, त बहुत अच्छा लागिस। त लेवा संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, त मजा ही। बड़ कनेक्शन दिखाबो गा आप मन ला। हाँ, चला संगवारी मिलत। हे, त संगवारी हो, ए दे जात हन अब भाई के। हाँ, ए दे गाड़ी चलात हन। अब धीरे धीरे, धीरे धीरे संगवारी हो, आप मन संग देत हवा, ओतकी से हमारे लिए बहुत बढ़िया बात है। अब ए दे जात हन, अब लोग में थोड़ा अउ टिके रहा, अभी बिरयानी उरियानी खाबो। ए दे गांधी वांधी मन हेवय, जेकर कल बर्थडे रहिस हे। कैसे हो, बर्थडे रहिस हे? हाँ, संगवारी हो, गांधी जी बाबा के बर्थडे का। ए दे देख सकत हा। लेवा संगवारी हो दे, मंदिर ला देख लेवा काबर के। चला बोला, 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 बोला हो। संगवारी हो, ट्रेन आथे कंझट करी। कहाँ है ट्रेन है? वो दे। ए, कति है ट्रेन? ये दे नहीं हो। हाँ, अच्छा रहा है तो जूम कर देता। संगवारी हो तू मन बर। मालगाड़ी जा। ए, दे देखा। मालगाड़ी। और देखा, जब माल मन दिखत हे संगवारी हो। ए, छोटे का। ए, दे, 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 भगवान, अरे। भारी मस्त, मस्त माल जात हे हो। वाह रे कैमरामैन। संगवारी हो, वो मा कहाँ में टूरी दिखत हे? ओ, भाई तो के संगवारी, तुमन के साथ फ्रॉड हो गई। संगवारी हो, ये हरे जांजगीर के प्रेम मंदिर। हरे मुरारी गोविंदा, हरे मुरारी। संगवारी हो, अभी हमन आने वाला है कुछ दिन बाद दुर्गा देखे जांजगीर के नाला, और ओकरो ब्लॉग वीडियो आने वाला है। तो अभी पेट में मोर मुसवा डौड़ा थे, चला था ना मन घर है, खाबो पीबो है ना, हाँ, खवाबे। बिरयानी, बिरयानी खाई, अभी व्रत चला। तोबा, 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 मैं जोत जलवाए हूँ। ए रे संगवारी हो, तो बाजा वाला भाग के फिलहाल ए दे बिक्कू के ए दे दोस्ती यारी मन मिले हे भाई। त ब्लॉग म संगवारी हो, अभी भात खाए जाबो, ब्लॉग म बने रहा। वो देखो का जात हे। उठ जाए लहर अइसन हरद हवा राजा जी। का सब? जाबो चल। हाँ, मम्मी के ठीक है। खिंचावा, खिंचावा। संगवारी हो। संगवारी हो, ये दुकान में मैं पहले आके वीडियो बनाते रहे, हाँ। फिर से आए, हाँ, कम रेट में एक से चश्मा दी। एकदम 10 रुपया एक ठे चश्मा, एक ठे चश्मा 10 रुपया। ओकर बेटा आज बैठे हवा, एक ठे चश्मा फ्री में देहा कि नहीं देवा? बिल्कुल, पता वता डाल दी बाद में। ए संगवारी, ए चश्मा। संगवारी हो। ए बिक्कू सोझे के नरियात संगवारी, तुम नाराज मत होइए। चलो नरियात कर। मैं करवाऊं नरियात। त गाइस संगवारी हो। ए देवा संगवारी हो, दे चश्मा दुकान आए ना, दी चश्मा ले हन। चश्मा सूट करत हे कि ते, आप मन बता। अरे बिक्कू फोटो वोटो खिंचात हे ससुर। देखा था भाई दे। तोरे मया के दीवाना मैं, होथे मया का बताना। देखा संगवारी हो, ब्रांड से ब्रांड चश्मा, दू ठे चश्मा हे, दे मोर अउ सिंगर बा, देखो कैसे हो? ओनली 20-20 रुपया हे संगवारी। ए, बेइज्जती झन करा। ये देख, नंबर, फिर घड़ी एक ठे लेथों मैं। ठीक है, आ जाएगा। जेला लेवा सोन के कहत रही है। एला मत लेवा, एला वो करिया ल मत लेवा, कलर निकलिया मन को। जो मतलब है, ओला बताथन ना यार, कुछ ग्राहक मन ला। संगवारी हो, संगवारी हो, एला लेवा धन, एला लेवा। कौन अच्छा दिखा दे? अच्छा, ये अच्छा दिखा दे, नया। ये है। नया कलर नया आए हे ऊपर। हाँ, ठीक है। और टाइट थोड़ा कर दो। यो, यो, हनी सिंह, अखन मी। मान लो, वाह राजा जी। मोला कौन ट्रिम पसंद करथा रे, कमेंट कर दे रहा, ताकि तुमन ला रिप्लाई मा हाँ मिल सके, खूबसूरत ना हो। हाँ। ये में रखे नहीं, सीधी बात। फोन नहीं लगा, फोन लगा। सब करके 500 पड़ा टोटल। 250 देवा ना, अब आया था। चला हो, फोन पे करा, करा था। संगवारी हो, पूरा 550 के बिल, एक नंबर नंबर डिजाइनिंग में चश्मा। ये दे, पैकिंग सेकिंग हो गे, अब निकलबो। का तगड़ा दिखत हे तो चश्मा। एकदम खतरा। ऐसे कर तो, ऐसे कर तो। पहिन एक, वाह। ऐसे का? Foreign degrees, मोटे dinars, I got dirty money, super bars. त लेवा संगवारी हो, हम निकलत हन, अब जात हन। मोर पेट म मुसवा दौड़त हे, बड़ झिक्के। अब हम निकलत हन घर बा। चला। ते कड़था पड़े जात हे। हॉट लुक राजा दिल ला टच करथे, हॉट लुक राजा दिल ला टच करथे। ए दे, पेट म मुसवा कूदत हे, आन फाइव स्टार म कभी। चला। दाल, मटर, सटर, पूरा छह सात प्रकार के सब्जी मिलथे। कत्ता टाइम आही रे, भारी झिक के मरत भूख म, भूख म भक्कस भक्कस खाहा। मरत हे भूख म, हो रहा सही झाड़ा दे। मोर ह कत्ता टाइम आही रे, महू हब्बक हब्बक खाथे दे मन, सारा मन खावत हे। अइसे रे लाए तीर। संगवारी हो, फाइनली हमन खा पी के एकदम टन टन, अब मजा आ गे। त लेवा संगवारी हो, अब हमन जावत हन घर, नया ब्लॉग में मिलबो फिर से। बहुत जल्दी मोर एल्बम शूटिंग होने वाला है, वही ला देखा, हाँ, डायरेक्टली आप मन ला। चला।